भूयोः निष्करणमाशास्ते दिव्यन्धमाशास्ते विश्वं प्रियमाशास्ते हृदेन हविषाशास्ते तस्यात् निध्यात् तस्मै नाराकमिताम् तस्य देवो देवेभ्यो नयमथेर्मारुषाः इष्टञ्च विहितञ्च उभय जनोद्यावाप्लस्वाताम् ಹಗದರ್ವಾ ನಮಸ್ತೆ ನಮೋ ದೇವೇ ಆರಾ ದೇವ್ಯೋ ನಮಃ ಮಹಾಮೀರ ದರ್ಶೆಯ ಆಚಮನೀಮ ಸರ್ಪುಷ್ಪಾಕ್ಷರ ಸರ್ಪಕ್ಷಾರ್ರೀಮದ್ರಮಣಗೋವಿ ಅಂಬಾ ಮಾತೀ नमो यम् वै श्रवणाय कुर्महे कामेश्वरो का का वै श्रवणो दातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः पर्याप्त्यानन्तराय सर्वस्त्वमोतिरात्रौ त्वमह सर्वस्याप्ति सर्वजित्ति सर्वमतेनाप्नो सर्वञ्जयति यो वेदादौ सुरः प्रोक्तौ वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य मुदुलीलस्य महेश्वरः वेदोक्तमन्द्रपुष्पाञ्जलिम् समर्पयामि निन्तलमु प्रदक्षिणे मार्कोणि यानि कानि च पापानि जन्मान् प्रकृतानि च तानि तानि नश्यन्ति प्रदक्षिणम् पदे पदे पापोऽहम् पापकर्माहम्बव त्राहिमाम् कृपया अन्यथा शरणम् नासि त्वमेव तस्मात् कारण्यम् पुरुषोत्तम आरा देवताभ्यो नो नमः प्रदक्षिण नमस्काराम् समर्पयामि प्रार्थनम् करिष्ये Elvede Siddh Lakshmi, Maukhya Lakshmi, Hastal Lakshmi, Re Lakshmi, Lakshmi, Mala Lakshmi, Star, Mama, Sarvada, Shanta kaaram, Bhujaka shaynam, Patmna Bhum,

मैपूर्णस्तु मे स्वस्थ श्रद्धा मेधा यश प्रज्ञ विद्या बुद्धि श्रिय बलम आयुष्यम तेज आरोग्यूषोत्तम गापम गुख

ಗತಿಹಿದಂತಹ ಕಾಲವನ್ನ ಗತಿಹಿದಂತಹ ಯಾವುದೇ ವಿಷಯವನ್ನ ಪುನಃ ಪಡೆಯಲು ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲ ಆದ್ದರಿಂದ ಇನ್ನು ಮುಂದಿರತಕ್ಕಂತಹ ಜೀವಿತಾವಧಿ ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಉತ್ತಮ ರೀತಿಯಲ್ಲಿತ್ತು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಇನ್ನು ಹೆಚ್ಚಿನ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಭಗವಂತನ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡತಕ್ಕಂತಹ ಗುರು ಹಿರಿಯರ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡತಕ್ಕಂತಹ ಭಾಗ್ಯವನ್ನ ಪಡೆದುಕೊಂಡು ಜೀವಿಸಿ ಸಂತೋಷವಾಗಿ ಬಾಳೋಣ ಕಾಲಕಾಲಕ್ಕೆ ಸರಿಯಾಗಿ ಮಳೆ ಬೆಳೆ ಎಲ್ಲವೂ ಕೂಡ ಆಗಿ ದೇಶ ರಾಜ್ಯ ಎಲ್ಲವೂ ಕೂಡ ಸುಭಿಕ್ಷವಾಗಿದ್ದು ಸರ್ವೇ ಭವಂತು ಎಂಬತಕ್ಕಂತಹ ಮಾತಿನಂತೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಒಳಿತಾಗಲಿ ಭಗವಂತ ಅನುಗ್ರಹಿಸಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ನಮಸ್ಕಾರ ಪ್ರಾರ್ಥನಾ ನಮಸ್ಕಾರ छत्रंधार चामरम बीजयामी व्यजन दर्शिया आंदोलन आरोपया शक्ति शक्तिपचार